अरे मेहनत कइके बाबू, मेहनत कइके बाबू पैसा कमैबा हो। माई के दुलार प्यार कतही न पैबा हो। माई के दुलार प्यार धन दौलत के तनो, धन दौलत के तनो महल बनैबा हो। माई के दुलार प्यार कतही न पैबा हो। माई के दुलार प्यार। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बानी जा। और हमरा पूरा विश्वास रहेला कि आप लोग मस्त हो खब जा, खुश हो खब जा, स्वस्थ हो खब जा, तंदुरुस्त हो खब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। सबके हम प्रणाम करतनी भैया। आपन आशीर्वाद हमरा ऊपर बनौले रही जा। और भैया रउआ सबके बीच में बहुत ही कम पैसा में, बहुत ही कम चार्ज में हम माँ संग लेके आ गइल बानी। जे अपना माई से प्यार करेला भैया उहे ई गाना गा सकता। तो भैया हो, और आशा ना बल्कि विश्वास बा कि अगर ई गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रउआ सब गा देतानी जा, तो हमरा 100% आशा बा ये भैया की गाना जरूर बाजी। आ जी भैया, अगर रउआ फुल सॉन्ग चाहतानी तो हमारा स्क्रीन पर नंबर बा, नंबर कॉल करके ई गाना ले सकतानी। तो भैया एकरा के अच्छा से रउआ सब गाई जा, बजाई जा। बहुत ही बढ़िया सॉन्ग बा। आ भैया रउआ सब खूब बढ़िया गावतानी जा, खूब बजावतानी जा। रउआ सबके अच्छा अच्छा गाना नइखे मिल पावत, तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे भैया। बढ़िया गाना पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा। जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। भैया हमारा चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन जरूर दबा लीजा। तो आई जा सीधे सीधे चला तानी मुखड़ा की ओर। एक बार और मुखड़ा गा के रउआ सबके सुना दे तानी। आप लोग ध्यान से सुनी जा, गौर से सुनी जा। तो आई जा मुखड़ा के भाव बा, कौना भाव में कैसे गावे के बा, कहे के भाव बा। अरे मेहनत कइके बाबू, मेहनत कइके बाबू पैसा कमैबा हो। माई के दुलार प्यार कतही न पैबा हो। माई के दुलार प्यार धन दौलत के तनो, धन दौलत के तनो महल बनैबा हो। माई के दुलार प्यार कतही न पैबा हो। माई के दुलार प्यार कतही न पैबा हो। माई के दुलार प्यार। तो भैया अगर ई गाना रउआ सबके अच्छा लागता तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर नंबर बा, नंबर नोट भी कर लीजा। 8210718148। एक बार और नंबर नोट कर लीजिए भैया, 8210718148। भैया हमारे ई नंबर पर कॉल करी जा। कॉल कैला पर रउआ सबके बहुत ही कम से कम चार्ज में ई गाना मिल जाई। तो आप लोग ज़रूर कॉल करी। फिर मिलल जाई कभी नेक्स्ट वीडियो में, अगला वीडियो में। तब तक खातिर बाय बाय, थैंक यू सो मच। आप सभी लोग को धन्यवाद।